श्याणो कूओ। थोड़े वक्त अॻिमें जी ॻाल्हि आहे। हिकिड़े जंगल में हिकिड़ो कांव, हिकिड़ो कुमी ऐं हिकिड़ो कूओ रहंदा हुया। पाण में ॾाढी सुठी दोस्ती हुयनि। कांव जंहिं वण ते रहंदो हुयो हुन जे पासे वारे तलाव में ई कुमी रहंदो हुयो ऐं वण जे हेठों धरतीअ जे टुंग में कूए जो घर हुयो। टेई रोज़ मिलंदा हुया, थोरी देरि ॻाल्हाईंदा ॿोलाईंदा बि हुया। हिकु ॾींहुं ॻाल्हाइण महिल हुननि जे पासे खां हिकिड़ो हिरण डुकी करे लंघे वियो। ॾाढो ॾकियल पियो लॻे। हिन जो भउ ॾिसी इहे टई बि ॾकी करे पंहिंजे पंहिंजे घर भॼी विया। थोरी देरि खां पोइ कांव जेको वण मथां वेठो हुयो ज़ोर सां सॾु करे चयानि, ॿाहिरि निकिरो दोस्तो, हाणे कोई ख़तरो न आहे। झाड़ पुठियों लिकियल हिरण खां पुछियईं, जॾहिं कोई ख़तरो ई न हुयो त तूं भॼें छो पियो? हिरण जवाब ॾिनोसि, ख़तरो आहे। जंगल में हिकिड़े शिकारियुनि जे झुंड खां मां पंहिंजी जान बचाए आयो आहियां। पंहिंजे घरनि वटि लिकनि ॾियण लाइ मां तव्हांजो शुक्रगुज़ार आहियां। इहो ॿुधी कांव चयोसि, चिंता न कर, हाणे असां तुंहिंजा बि यार आहियूं, तुंहिंजी मदद कंदासीं। कूए बि चयोसि, हा, यार दोस्त थींदा छाजे लाइ आहिनि। हिरन पंहिंजे नवनि दोस्तनि खे चयईं, मुंहिंजा प्यारा दोस्तो, मां ॿुधो आहे भई हिकु शिकारी तलाव वटि पंहिंजो ढेरो ॼमाए हुन मां मच्छियूं पकड़ण वारो आहे। असांखे ॾाढो ख़तरो थी सघंदो आहे। कुमी ॾकी वियो ऐं चयईं, मूंखे इहो तलाव छॾणो पवंदो, हिते ॾाढो ख़तरो आहे। कूओ जेको सभिनी खां सियाणो हुयो चयांसि, ॾक न कुमी, असां तुंहिंजी मदद कंदासीं, पण असांखे छॾे वञण में ई ख़तरो थी। पर कुमी पंहिंजे दोस्त जी सलाह न मञी ऐं हुतां निकिरी पियो। हुन जा दोस्त हुन जी रक्षा करण लाइ हुन जे पुठियों पुठियों हलिया। कुमी खे रेड़ियूं पाईंदे ॾिसी हिकिड़ो शिकारी हली आयो ऐं पकिड़े पंहिंजे थेलीअ में विझी छॾियांसि। इहो सभु ॾिसी हुन जा दोस्त दुखी थी विया। कूए चयईं, असांखे पंहिंजे यार जी मदद करणु खपे। हिरण, तूं रस्ते ते मरियल थियण जो ॾेखाव करे लेटी पओ। कांव, तूं हिरण मथां वेही ईअं ॾेखार जीअं त हुन जे लाश मां वेही खाएं थो। जंहिं महिल शिकारी पासे में अचेव त भॼी वञिजो, तेसि ताईं मां कुमी खे छॾाए सघंदुमि। हिरण ऐं कांव सियाणे कूए जी सलाह बासियाऊं। शिकारी आयो, हिरण खे मरियल ॾिसी ख़ुशि थी वियो। पाण खे चयईं, अॼु त मुंहिंजो सुठो सदोरो ॾींहुं आहे। मां इहो हिरण खणी हुन जो मांस खाईंदुमि ऐं हुन जे चमड़ीअ लाइ मूंखे वॾी रक़म मिलंदी। पंहिंजी थेली हेठि रखी हिरण खे खणण वियो।
थेली हेठि रखंदे ई उहो थेलीअ खे चक पाए हुन खे फारे कुमीअ खे ॿाहिरि कढीं। पोइ डुकी करे वञी पंहिंजे घर में लिकी पियो। कुमीअ तलाव में टपो ॾिनई। शिकारी हिरण खे खणण वियो त उहो बि उथी भॼी वियुसि। शिकारी वाइरो थी वियो, पाण खे तसली ॾिनई। परवाह न आहे, घटि में घटि मां वटि कुमी त आहे। पर थेली खणी ॾिठई त थेली बि ख़ाली हुयसि। दुखी थी हली वियो। चारई दोस्त तलाव वटि मिलिया। कुमी चई, मूंखे माफ़ कजो दोस्तो, मां तव्हांजी ॻाल्हि मञिया हा। जेकर तव्हां ते भरोसो न करे ग़लती कई, मूंखे बचाइण लाइ थैंक यू। कुए, कांव ऐं हिरण कुमीअ खे माफ़ कयो ऐं सभई ख़ुशी ख़ुशी गॾिजी रहण लॻा।